హాయ్ ఫ్రెండ్స్, వెల్కమ్ టు జగన్ కార్ డ్రైవ్. ఈరోజు అయితే మనం కేజీలు కొట్టడానికి అయితే వచ్చినాం. మొన్నైతే కేజీలు వేసిన చూస్తున్నారుగా. బీహార్ వాళ్ళు అయితే ఇక్కడ నార్ విక్తురు. ఓకే, మన ట్రాక్టర్ ఇక్కడ ఉంది. ఓకే, కేజీలు ఎలా కొట్టాలనో ఏంటో ఈ వీడియో అయితే చూపిస్తాను. ఓకే, లేదు ఉన్న వీడియో మర్చిపోకుండా వీడియో మొత్తం చూడండి. మన ఛానల్ సబ్స్క్రైబ్ చేయండి. మడికట్ ఎలా కొట్టాలనో చూద్దాం. एक कमाल वीडियो बन है अभी समय वीडियो बन रहे हैं। डालते भैया फेसबुक पे लाइव वीडियो बनवाओ भैया हमारे ये पर हमारो बिना हाथ तक जाए इधर भैया आइए बड़ी के। हेलो गाइस, हम लोग बहुत उखाड़ रहे हैं। डिस्ट्रिक्ट पीलीभीत रहता। नार बनता। नार बांधता। हाँ, आप कहाँ से हो? आप कहाँ से हो? ठीक है। हाँ, ठीक है। आप कहाँ से हो? कहाँ से हो? कौन सा गांव? जिला यूपी है। यूपी। ओके ओके। आपका वो प्रधानमंत्री सीएम कौन है उधर? मोदी। मोदी नहीं, और सीएम ओनली प्रधानमंत्री मालूम है। अरे तो खेत में गड़ी का यार तो मजा आ गया। हवा चल सही ना। तुम उधर हवा ऐसे चल